ला पकड़। मेरे न्यू सी लागे जणू दबी दबी सी चाकी। चून तो आज मैं बहुत घणा पीस लिया, चून पीस लिया, भैंस का पीस्या, पान का पीस्या। अब तो या दल लिया घणा ए। ये सारे जितने गेहूं काढ़े थे ना ठेका में तै, सारे पीस दिए। इबे नहीं मैं पीस्या, पाछे चाकी बंद करके नहाऊंगी और सेट होगी। आज तो सब दिन लोट कर नहीं देख्या जमा। खा ले बेटा, खा ले, रोटी खा ले। खाऊं। नहा ली, सिर धो लिया, के दूध तनै? ना, मन्नै न्यू कही थी रे, इतनी मिर्च ना गेर, हो गया गेर कै इतनी मिर्च। निकम्मा ए इतना है। घाल ले, घाल ले। घाल ले, मामा। घाल ले। ईब नहाण ना रे, उसनै सिर धोण नै फुर्सत लागी है, ईब फेर ले रोटी पो ल्यूं। रोटी तो पो राखी है जी, पहले खा ल्यांगे। बाळकां नै लिखा अर मैं खा ल्यूं। यो देखो, तारक मेहता का चश्मा देखण लाग रह्या है, इसमें या आवाज आवै है। तो इसनै तो खा ली, बड्डा बेटा खा गया, छोटा नै खा ली, इब मैं खा ल्यूंगी। आज मन्नै मिस्सी रोटी बणाई है अर दही है, दही गेल्या खा ल्यांगे आज तो। आज सब्जी नहीं बणाई मन्नै क्याहें की भी, सवेरे चूरमा हो गया था। अर इब अपणा ये दही गेल्या खा ल्यांगे, दही में लाल मिर्च मिला ली। यो देखो गया बेड पर, नहा ली, सिर धो लिया मन्नै दही में। सवेरे ही बहाऊंगी, नहीं बहांदी। उठ ल्यो रे, उठ ल्यो बेटा। और भी किसे के बाळक सोवैं क्या इतनी वारी ती? हाँ। और भी किसे के बाळक सोवैं इतनी वारी ती? 8 बज रहे हैं, उठ ल्यो। उठ ल्यो बेटा, उठ ल्यो। ये मेरी बात सै। देख लिया, आज बेसन तो ल्याणी नहीं, मैं तो सब्जी बणाऊं आज टिंड्यां की। देखो ये लाग रही काटण, प्याज काट दिए हैं, प्याज काट दिए, टमाटर काट दिए, और ये लाग रही हूँ टिंडे काटण। और ये बाळक नहीं उठण का नाम ले रहे। बस इब रोटी सब्जी बणा के फेर झाड़ू पोछा करूँगी, बाकी काम कर लिए सारे। जी आज तो बहुत लेट उठी मैं, बहुत घणी लेट उठी, 6:15 बज रहे थे। फिर जी 6 बजे उठी ना, उसा काम मंडी रही, मंडी रही, तो थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी, तो इब मखा सब्जी बणा ली। देखो जी, दूध धर दिया है, क्योंकि इब थोड़ा टाइम पे लागी मैं धरण दूध, तो आड़ै भीतर लागी धरण, पहलां बाहर धरया करदी। ये तेज धूप लागी होण। और ये बाखर बण रह्या है भैंस का, रंधी जागा। ये भी इसनै कट्टा तो टेक द्यूं, फिर तार द्यूंगी, क्योंकि बढ़िया ढाळा तो रंध जाएगा, यूं पक जाएगा बढ़िया ढाळा तो। और देखो ये भैंस जोहड़ पर खुलण की मारी घाम लागा बेचारी नै। और कटिया बैठी है, कटिया पर थोड़ी छाया है, ज्यादा बैठी है या जुगाड़ा कटिया। और भैंस देखो कटिए काटै है जमा न्यू जोहड़ पर खुलण की मारी। और देखो काम तो मेरा सारा बण गया, क्योंकि मन्नै देखो यो भी सामरै सोरी भी कर ली, गोबर भी पाथ आई, भैंस की सानी सफानी भी कर ली दिन की, तूड़ी ताड़ी सब कुछ कर रखा है। और देखो कल मन्नै इतना वो पीस्या था, देखो यो दलिया दलिया, एक तसला यो भरया दलिया का, एक यो भरया दलिया का, ये टंकी आटा की भरी, यो भरया आटा की, भैंस का आटा है यो, यो खाण का है, यो भी भैंस का है, यो पीपा भरया, यो दलिया का, या नीचे टंकी भरी। कल तो मन्नै बहुते वारी थी चाकी चलाई थी। ओए मेरा छोक, छोक जो डायरेक्ट किया मन्नै। अर ये ना उठैं बाळक जमा भी, अर ना ये पंखा बंद करण देवां। देखो, ये कदे मेरा जळ ही गया, ओ, ये मेरा छोक जळ गया, ओ, ना, शुक्र है, जळया तो कोनी। ये जी, मैं अपनी सब्जी छोक लूँ, टिंडियां की सब्जी बनाऊंगी। हाँ? मैं इन्हें नीचे उतार दूँ, क्योंकि मैं इसनै भी करी जाऊंगी, मेरा ये छोक नहीं पकेगा। छोक पकेगा, इतना मन्नै एक काम और याद आ गया, वो कर लूँ मैं, कई दिन हो गए मैं। पटरी पे बैठ गया। ये भगवान। देखो, अपना छोक पकेगा। तो आगे देखा इसमें टमाटर टमाटर, तो मैं इब यो चोक पके पाछे फिर इसमें ये टिंडे डाल दूंगी। मन्ने मेरा काम कर लूँ जो सा मन्ने करना सै। कई दिन होए। बेसन घालणा था मन्ने इस डब्बा में, और छानूंगी बेसन, छान के डाल दूंगी। क्यों? देखो। देखो, ये बेसन छान कर इस डब्बा में भर दूंगी। साथ साथ मेरा यो काम बन जाएगा, फिर आटा गूंथूंगी पहला यो। तेरी माया देखो। के बात बे, जोहड़ का टेम हो गया, जमा लाग री ओ करण। मन्ने बेसन कई दिन होए जब पीस्या था, अर यो घालण का टाइम ही नहीं मिले। फिर मन्ने सोची तो इसमें मतलब के छान के डाल दूंगी। घरां ए बना लिया तो बेसन तो मैं दाल और चने पीसे थे। चने रह गए थे, मैं थोड़े वे पीस लिए सारे। उठ लियो ना बेटा। देखो जी, जमा नी उठ कर राजी, ये बालक कति याद मचाए रखा है। नहीं, बाप नहीं, और मार ली। देखो, घी छोड़ दिया, इसमें सही पक गया। टिंडे डाल देंगे ये भी इसमें। पानी तो डालो, कोई टिंडे की सब्जी में ये पानी छोड़ देंगे। देख, कलर आ गया जमा सही बढ़िया। कुकर का ढक्कन ही बंद कर दूं। कित गया? बस। फिर ये सीटी आ जी, जब कर लेंगे फिर इसमें। एक ही सीटी बतेरी इसमें, मंदी गैस पर एक सीटी बहुत सै। अर ये छान कर इसमें घाल दूंगी अपना। मैं इसका तो जोहड़ में घुलण की लाग रही है जमा करण। देखो जी, इसमें तो कई बार लागूंगी, फिर दिखाऊंगी जी, सब की मैं काम करूंगी। क्या करेगा? उठा दे, ये काटूंगी। इब गई हूँ सुत्ती उठ कर। ले देखो, एक बार मैंने आटा गूंथ दिया और सब्जी दिखाऊंगी किसी बनी है। भूख लाग रही है, क्यां की सब्जी बनाई है? ढंग की बनाई होगी किमे? अके इसी खट्टी पट्टी बनाई है किमे? और देखो ढंग की बनी है, किसी बनी है। टिंडे बनाओ थी तू तो, है नी? टिंडे बनाए हैं। क्यों टिंडे तो कदे तो तू कोई आकर टिंडे नहीं बनाती, आलू घोल कर धरती है। आलू और वो कही थी मैंने घिया, आलू ना कही, घिया कही थी। अपने धोरे तो बात बनावे। देखिए के बढ़िया रंग आ रहा है टिंडिया का, कती बढ़िया रंग आ। मीठा भेज दो मेरा। सुनो ना, देख सब्जी तो देख तू। चाहे तो मीठा भेज दो, चाहे शक्कर भेज दो। सब्जी तो देख कितनी बढ़िया बन रही है। मन्ने देखनी है कोना आपकी सब्जी। मेरी घाल दूं इसमें तो मैं काट के इधर। आए मम्मी, चाहे तो मेरा मीठा भेज दो, चाहे शक्कर भेज दो। मेरे लिए खाए। ठीक है। कौन लागे, इतना दे भेजूंगी, सुक्के उठा मैं। ठीक है। गां कुत्ता की रोटी दिया। क्यों शक्कर भेजण ना क्या हो रहा है? यो कल चूरमा खाया है, यो कल का चूरमा। मन्ने बनवाया था, मन्ने कही थी चूरमा बना दो। देखिए ना, यो कल का धरया, नूंगी बिरांद करण ना कित्ता होवे। इतने ना कुकाओ ना, मन्ने कही अक मैं खाऊंगा, मैं पहले ही नाट गया था अक मैं नहीं खांदा। ठीक है, मैं कोनी प्याऊं फिर शक्कर। ना बेओ भी। बे ले, खा ले अपनी। ना बेओ। ठीक, मन्ने तो सब्जी बना दी, देख कितनी बढ़िया सब्जी बना दी है। देख किसी बनी से। बढ़िया। फेरे मारूं पोचे पाचे, एक टूक देखती हूँ निकाल कर। कौन आया है? कौन आया है मेरा? मेरे खातर ना सही तो इस खातर तो भेज दो। जमा घणे बढ़िया साग बन रहा है। आज क्या मास्टर बनेगा तू? हैं? क्या हो गया? न्यू कह स्कूल में जाऊंगा। हाँ, स्कूल में। फिर खाया कोई ना दिया होता, ल्या, ल्या खा। चूरमा। हाँ। वीडियो में नहीं बेरा पट्या, हाँ, चूरमा बना गुड़ का। अरे इसमें को बोरा घी तो गेर लिया, गुड़ा गुड़ घोल रही। और मीठा ना फीका। घी इतना इसमें, यो घी घणा था, जब ये तो खाया ना गया, तो घी कम होंदा तो खा लेंदे इसमें। घी होता तो इसका ऊपर जम्या पावे। और हाँ, फिर यो जम रहा, देख ले। राम राम। जम रहा है, देख। कौन है? देख, ओ भाई, देख। बना दी। इसे चूरमा खुआवेगी। मुंह कर लिया ना, मुंह इसका वीडियो का। मुखा नहीं। देख इसमें। देख, देख, मुंह उठा। ना, ना, हाँ। घोल रही सही। ये ना तो गुड़ की डली है। ये डली का स्वाद दे आओगा और घी और कुकर होया करेगी। मैं ये बना कर दी थी। मारी भैंस काट दिया कर तू रोड में तो बस। ये सही सामने रखा। मैं ना पावर जगी इसमें नहीं होंदा। कसार, कसार। सुन, बात सुन ले। बात सुन ले, इस तरह फालतू की तो मेरी दादी एकली खा दिया, जितना तक इसमें ये रखा। रमा तो कोनी खांदी, ठीक है। घणा घी, ये थोड़ा होंदा तो यो खाया जावे रे, इसमें घी चोखा जबे तो खाया। हाँ, घी चोखा। ठंडा स्वाद भी ना लगता, ताता ही ताता खाया जा। अरे नहीं, ना मीठा। और गुड़ भी, गुड़ की डली भी आवे है। हाँ, हाँ। फिर गुड़ की डली आएगा तो स्वाद बनाया, मन मेरा स्वाद देखना है, तेरा देखना है, मुंह बता। सारा का, सारा। फिर रुक जा, ए, रुक जा, खुद का स्वाद देखना तो इतना क्यों ठोक? नहीं, कोई खा ले यो, खा ले। ले, हो गया यो। यो तो आना, यो कि मैं अटक रहा है। देख, रोहित बढ़िया नहीं बन रहा है। हो रहा है, रोहित दूसरा होगा। ए, मीठा कम है। ले। मीठा तो है कोना। चीनी गेरी मैं बड़ी। हाँ, ये क्या पड़ाती, बनाती आने खा ले, खा ले। चीनी गेर गड़बड़ करे, गड़बड़ करे। इसे देख ले, अंधेरा लग रहा है। सही आ रहा है। हाँ, सही आ रहा है। अपनी वीडियो में तो सही आ रहा है। और? क्या ले आया थारे तू इसमें, मैगी? सब सीधी है। मन को खा जा, हर में सुना दे, जमा दे, बता रहे की है। गेरा, गेरा, इनका तक मैं खाऊं है रे, देख खाने लाग रही थी, गाल घुल गए। मैं खाऊं है रे। ओ जाओ, इब चुप है। गले बोलो हो, सर दर्द हो गया, सर दर्द हो गया। हट तो रहा था। नाड़ को नहीं रहा था। अड़ रहा था। जमा नहीं अड़ रहा था। अड़ रहा था। थारा अड़ रहा था, मेरा नहीं अड़ रहा था। अरे हमने तो कहीं भी कौन बना दो। मैं तो नाट गया था। मेरा जी करा था ज्यादा है। ना खा ले, खा ले। खा ले। भाभी, घाल दे रोटी, भूख लग रही है। दिखा है, देखा, देख ले, सारा चूरमा खा गया, बेसरा दे, हम खा गया, हरी देख ले रोटी, कोनी साग ना बेसरा होगा। ना, कोनी बेसरा हूँ, खा गया। देख, क्या इतना बढ़िया साग बना रहा, क्या है, बुरे तो सोचा है, घाल दे, घाल ले। ये कटोरी में घाल दे। हमने तो देन भी नहीं, तन्ने दे होगी। दे दी बेटे। जितना जूठा नहीं छोड़ देगा, जूठा छोड़ दिया तो समरेगा। ले रोटी, तू बर लासी ला दे। ले दे दे लासी। लासी लूसी तो फ्रिज में है, मैं ना ले आई। ये ले ले रोटी। हाथ में लेकर खाया करा। 100 रुपये लासी घाल दे। आदमी तो। कड़वा कड़वा लेकर लासी घाल दे। मन्ने भूख लाग रही है। अबे मैं क्या करूँ, मुन्ना मैं खाण लाग, मैं लासी तो घाल दे। दिमाग ना खराब करे। तेरे में दिमाग सै। एक काम सोच। इसका बेचारा का तो होया नहीं, क्या नहीं होया, इसकी शक्कर कोनी भिजी, ज्यादा यो हो रहा है। और शक्कर मैं भेऊं कोनी, भे ले अपनी, कोनी देंदी भे, भे का है। कोनी बेटा, संभाल ले, मैं भे दूं पानी ये ले। पानी क्यों गिर रहा? ये भी आ रहा, पानी भी आ रहा। बचत करते हैं। सब्जी बढ़िया बन गई है ना? तू कद पूछागा, सब्जी उतरण नहीं लगी है। एक दिन चंगा भी लासी में नून कम लाग गया भीतर। नून तेरे भी। गिर रही। घणा नून ना खाया कर, बोल भला होकर रोटी खा ले, सब्जी बढ़िया बन रही है। माम घणा खा के रहा। सब्जी में भी नून कम है। अरे रोटी कच्ची है। तू ये रोटी धर दे खा, अरे क्या ना, ना, बाकी है, सही। अरे क्या धर दे, कोई जरूरत नहीं है काची रोटी खाने ना, की। सब सही है, सही है, एक नंबर बनी सब्जी भी। खा जा, हर बे सरा दे है, देख, देख क्यों जुल्म हो रहे हैं। खावा हर बे सरा दे हैं, यो को सिस्टम आ रहा है इनका। वाकई में सही दिल तो बना। सब्जी कितनी टेस्टी बन गई ना। टेस्टी तो है, बस थोड़ा नून कम है। नून कम है, यो सही है। मैं घणा खाऊंगा, ज्यादा लगा है। घणा ना, नमक नहीं खाना चाहिए। एक बार और राम राम जी सारे ने, वीडियो लंबी हो जाएगी। इनमें हंसी मजाक करी जा, ये मेरा देवर सब्जी बहुत बढ़िया बन रही है। चूरमा भी शुरुआत तो हमको अच्छा लगा। घी बतेरा था। घी भी कम था, वो शक्कर पड़ भी तो रही थी बड़ी भी। गुड़ के देखा था। मिट्टी ना बोलती। और देखा, घी कम था या कटोरी का और के लाग रहा है? घी नहीं होंदा तो कटोरी का लाग, सही बता दे। साग का जा लिया यो। साग का लिया। नुए बेसराई जामा है, मेरा खाना खा लिया, बेसरा दे। नु कह दे ना, स्वाद कोनी, स्वाद कोनी, वो अटकाला चून पे रोटी पोनी पड़ेगी। इसा कौन खानी रह गया तारा, नितेश? सारे रह रहे हैं, नितेश रह रहा, सौरभ रह रहा, और फिर वो होगी कौन? अड़ंगा ठाण वाली। सारे रह रहे हैं, रोटी का रह रही है, रोटी सारी ये चार सा खा जा, हर पे सरा दे, हम ना देख देंगे काम। दोबारा चून भेना पड़ेगा मना तो यो। ठीक है, दोबारा चून भेगा, फिर रोटी पोऊंगी। तो स्कूल में क्या देना चाहता? एडमिशन कौन करवा मैंने भी? करा ले एडमिशन, लाग जा जाना। 2 महीने बाद करवाऊंगा। अच्छा। जो बेटे अच्छा। इतना 10वीं की पढ़ाई है। रही रे, 10वीं की पढ़ाई होगी, होगी। केडर है, पास होना है। और? है नहीं भाई? तू भी खा ले रोटी। क्या था? खा रहे हो। तेरी है। मैं तो करूँ थी। ये बता नू का थी, और बोला तुम्हारा चून भेना है। अरे ये नू का है, बोला तू भी खा ले रोटी। फिर दोबारा नहीं गए सब्जी बना कत को दी नू, चून चान भेन की। कोनी। चून की रोटी है की। भूखे मरेगा, दोबारा चून नहीं भेगी। वो तो बासी रह रही हो तो क्यों भेऊंगी मैं चून? बासी रोटी रह रही होगी तो कोई नहीं भेऊंगी। ले ले मारे भी सबूत है ना, देख लिया कोई हम रोटी देखा, दे तरी। ये शाम की रोटी बच रही है। आप लग जाएगी। झूठ बोली जा, और कोई इतने झूठ बोली जा है। झूठ कौन बोलते हैं? साची बोला हाँ। तू बोल रहा है झूठ तो। अच्छा। साची बोला तो फिर ये रोटी कितना आगी? ल्यो जी, खाना खा ल्यो। सब्जी बहुत टेस्टी बन रही है। ये छाटी जो बकवास छाटी, छाटी जो। ये बकवास छाटी जो है, ये बड़ा। वही सब्जी बहुत बढ़िया बन रही है। बस एक बार और राम राम जी, वीडियो लंबी हो जाएगी। लाइक, शेयर, सब्सक्राइब कर लिया करो चैनल में, और अपनी फीडबैक दिया करो। दोबारा पोचा मारना पड़ गया, तो रसोई में ऐसा बुरा हाल हो गया। एक बार तो सवेरे ला लिया था मैंने पोचा, पोचा पाचा ला कर जब रोटी लगी थी पोण। फिर भी ऐसा हो गया जमा कति घणा बुरा हाल है। फिर एक बार बर्तन मांज के ले आऊंगी जी। रोटी तो खा ली। कौन बोल रहा है? ओए! के कहो थी काकी? खेत में क्या करना है? बेसन तो आज पानी आ रहा है। मत मका ले तू जाली। अच्छा। ठीक। वार बंद कर दिया काकी री। देखो जी, ये बाद में फिर पोचा लाना पड़ गया मन्ने। ना तो मेरा बन गया था काम, तो बस बर्तन रह गए हैं, बर्तन मैं कर लूंगी एक बार। 10 बज गया, बेरा नहीं कितना ही टाइम तो काम कर लूं। एक घणी वार लगी, बोले कि अगली जेठानी आएगी, रो देवर आ गया। मैं छाटी गई बकवासबाजी। आज तो जमा उन्ने मेरा खाना की इसी तिसी कर कर धर दी कती। बेइज्जती कर दी। हाँ, घरां जावा है। ठीक सो धरिया दी। हाँ, ठीक सै फिर धरिया। आहो। लो जी, लग गया अपना पोछा। रसोई में तो ला ए दिया मैंने। रसोई में लाया है, क्योंकि दो बुला दिया।